नेता लोग क्या भाषण करता है पता है? जनता भूखी है। हद तेरी, जनता भूखी है, जनता भूखी है तो सब जान रहा है, লেকিন যাকে খিদে পাবে না, ওকে খেতে হবে। भूख तुमको लगेगा ना, तो तुमको खाना पड़ेगा। আমার খাইলে তোমার পেট ভরবে না। जैसे 10 पेड़ आपने भिंडी का लगा दिया, 10 पेड़ गोभी का लगा दिया, या फिर बैगन का लगा दिया, मिर्चा लगा दिया 10 पेड़। ज़्यादा बड़ा एरिया की जरूरत नहीं है, ज़्यादा क्षेत्रफल की जरूरत नहीं है। छोटे से छोटा बाड़ी में भी ये सारा चीज़ लगाकर आप अच्छी तरीके से उगा सकते हो उसको। ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱡᱮᱢᱚᱱ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱜ ᱯᱮᱭᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱮᱣᱜᱷᱚᱨ ᱡᱤᱞᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱨᱩᱝ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱯᱨᱚᱥᱤᱠᱠᱷᱚᱱ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱪᱟᱥᱟ ᱠᱚᱣᱟᱜ ᱴᱨᱮᱱᱤᱝ, ᱠᱨᱤᱥᱚᱠ ᱠᱚᱣᱟᱜ ᱯᱨᱚᱥᱤᱠᱠᱷᱚᱱ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱰᱮ ᱜᱮ ᱤᱧ ᱥᱮᱞᱮᱫ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱨᱚᱥᱤᱠᱠᱷᱚᱱ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱴᱨᱮᱱᱟᱨ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱟᱹᱰᱤ ᱵᱷᱟᱹᱜᱤ ᱵᱷᱟᱹᱜᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱜᱼᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱢᱳᱴᱤᱵᱷᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱹᱰᱤ ᱫᱩᱠ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱡᱮ ᱡᱚᱛᱚ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱤᱧ ᱵᱟᱹᱧ ᱨᱮᱠᱚᱨᱰ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱵᱟᱹᱧ ᱨᱮᱠᱚᱨᱰ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟ᱾ ᱛᱚ ᱢᱤᱫ ᱵᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱧ ᱨᱮᱠᱚᱨᱰ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ, ᱚᱱᱟᱜᱮ ᱟᱯᱮᱧ ᱟᱸᱡᱚᱢ ᱯᱮᱭᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱚᱱᱟᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱳᱴᱤᱵᱷᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱛᱚ ᱟᱯᱮ ᱴᱷᱮᱱ ᱟᱨᱫᱟᱥ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱷᱚᱱ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮ ᱚᱱᱟᱨᱮ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱟᱥᱟ ᱪᱮᱯᱮᱡ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ᱾ लेकिन मित्रों, आपका बहुत बहुत धन्यवाद कि आपने इतनी शांति से यहाँ पर सब कुछ समझा। और मेरा आना, हम धनबाद से आया, इसलिए आया कि आपको कुछ फायदा मिले, आपके पॉकेट में कैसे 1000 का बंडल आए, ये हम चाहते हैं। सरकार आपके साथ है, सरकार जो है ना, झारखंड सरकार, वो आपके साथ है। लेकिन हम नेता नहीं हैं। नेता लोग क्या भाषण करता है पता है? जनता भूखी है। हद तेरी, जनता भूखी है, जनता भूखी है तो सब जान रहा है, লেকিন যাকে খিদে পাবে না, ওকে খেতে হবে। भूख तुमको लगेगा ना, तो तुमको खाना पड़ेगा। আমার খাইলে তোমার পেট ভরবে না, ये बात समझो। और हर आदमी अपना लड़ाई लड़ो, अपना खेत में मेहनत करो, अपना उत्पादन करो। मित्रों, एक बार फिर बता रहे हैं आपको, कि आपको जो बोलते हैं कि सरकार का करोड़ों करोड़ों का योजना है, आपको कुछ नहीं मिलता है। কোথায় পাবো, দিচ্ছেই নাই, সাহেব পাঠাচ্ছে নাই, ये सब नेगेटिव बात। आखिर सबको मिल रहा है, करोड़ों करोड़ों का कैसे मिल रहा है? ऐसे मिल रहा है कि वो आदमी एकदम लगा पड़ा रहा, वो जाके जिला का जो पदाधिकारी हैं, जो आपके ट्रेनिंग प्रोग्राम में आएंगे, आप उनसे बात कीजिए, चाहे जो भी कीजिए, आपको आपका हक मिलना चाहिए, उसके लिए आप कीजिए। सरकार आपके साथ है, ग्रीनरी सर्विसेज जो आपके लिए ट्रेनिंग ऑर्गेनाइज किया है, ये आपके साथ है, और मैं एक किसान के नाते हर हमेशा आपके साथ हूँ। जय जवान, जय किसान। लेकिन कल कोशिश कीजिएगा 10:30 तक आने का। सब्जी का उत्पादन कर सकते हैं, जिससे आप अपने खाने के लिए, अपने परिवार के लिए एक स्वस्थ और सुरक्षित सब्जी का उत्पादन करके आप उसका उपयोग कर सकते हैं। बेसिकली यही कॉन्सेप्ट है पोषण वाटिका का, और ये हम लोग बहुत तेज़ी से सब चाहते हैं कि आप लोग भी उस पर काम करिए और कम से कम अपने घर के खाने के लिए सब्जी का उत्पादन करिए। जो भी सब्जी आप खाना चाहते हैं, जैसे 10 पेड़ आपने भिंडी का लगा दिया, 10 पेड़ गोभी का लगा दिया, या फिर बैगन का लगा दिया, मिर्चा लगा दिया 10 पेड़। ज़्यादा बड़ा एरिया की ज़रूरत नहीं है, ज़्यादा क्षेत्रफल की ज़रूरत नहीं है। छोटे से छोटा बाड़ी में भी ये सारा चीज़ लगाकर आप अच्छी तरीके से उगा सकते हो उसको, ठीक है ना? आप इसके लिए सबसे पहले कैसे खेत को बनाना है, इसमें क्या क्या पड़ेगा, ये सारी चीज़ें अजय जी बता रहे थे कि हम लोग ऑर्गेनिक तरीके